अरे चरण के धूल तब भेजता ने बता जब करी हा कबूल चरण के धूल हो भेजता ने बता जब करी हा कबूल बना लो अपना मनोज बाबू हाँ जी सरस्वती जी के फोटो देखले बानी मूर्ति सरस्वती माई के हाथ में का बा एगो हाथ में वीणा बा आ एगो हाथ में पुस्तक बा माई अपना सेवक में लड़का के कहे के चाहे या तो एक किताब के पढ़ के डॉक्टर मास्टर सीएम पीएम इंजीनियर बन जाए कि एसी में बैठ के जिंदगी सुखमय बने पढ़ लिख के महाराज ना बन हमरा दोसर हाथ के बीना बजावे के सीख कि दूरे दूरे जाके आ टटाइल पूरी खा के घीच घाच के गा बजा के बाबा लड़के को लगे ए माई और किताबवा पढ़ के महाराज हम ना बन लेकिन हमरे दूसरा हाथ के हां बिना बजावे के सीख के ये गावे गावे रउआ भरोसे घूमे ले हां चाचा जी बात है कि जब हमके नंबर आवेला ना हां बढ़िया टटाई कहले कि ए माई हां ए लड़का के अब तू ना अपनाइबू हमने के केहू पूछे वाला नहीं के लड़का कहले कि माई हो का हो पढ़नी ना लिखनी ना चल जानी डगरे ए हो महारानी एगो आसरा बातो पढ़नी ना लिखनी ना चल जानी डगरे ए हो महारानी एगो आसरा बातो हरे ए माई माफ कोई दी ह जवन माफ कोई दी ह जवन भइल होई भूल हो माफ कोई दी ह जवन भइल होई भूल हो अरे त भेजता ने बता जवन अरे करी ह बना लो अपना चरण के धूल हो भेजता ने बता जवन